तू सुना ऐसे पे आप ही का ये गाना गाए थे यही लोग के देख के तू खा पी के और वो लोग के देख के मतलब होला ना कि सबके अंदर भाव होला एगो ते लोग के गाना बा कि ऐसे काटे लोग लगा ता खा जाई है सा हम तो से सजरिया चबा जाई है सा ये हमने की कहो कि पूरा गहुआ भयल बदतमीज बा हरि कबो नहीं लतावी कबो नहीं लतावी नहीं लतावी तोर कमाल। अरे बाप रे बाप पलस्तर करावे के पड़ जाए का चीज बा अभी कहे के बस शिल्पी हई चाहता नहीं हम परदेश में कमाए असुनर प्यारिया हो अजाए के न पड़े बाजार सलिया हरे तोर कोरिया हो अब न काका हम कोटी रोपनिया जा बोलो घंटा चाहिए एक सेकंड पीछे ऐसा हम लोग देखो तो कि खाली है कहीं लोग में बिजी बानी तो सब लोग में बिजी रहे उताका करके कहीं गुल में